प्रदेश के अलग-अलग जिला म पटवारी संघ के हड़ताल अभी भी चलत हे। यही कड़ी म बेमेतरा म घलो पटवारी मन हड़ताल करत हें। इहां जिला पटवारी संघ के अध्यक्ष बोधीराम निषाद ह बताइन कि पाछू लगातार 20 दिन ले पटवारी मन अपन अलग-अलग मांग ल लेके हड़ताल करत हें। हालांकि राज्य सरकार डहार ले एस्मा कानून लगा के पटवारी मन ल हड़ताल खत्म करे बर केहे गे हे, फेर एखर बाद भी पटवारी मन अपन आंदोलन जारी रखे हुए हें। हम लोग शासन के द्वारा टेंट हटा देने के बाद भी हम लोग हड़ताल में डटे हुए हैं और जब तक हमारी मांग पूर्ण नहीं हो जाती, तब तक आंदोलन जारी रहेगा। और बिना पंडाल में हमारे पटवारी साथीगण डटे हुए हैं और पूरे छत्तीसगढ़ में डटे हुए हैं। जहाँ जहाँ कार्रवाई हो रही है, बिना पंडाल में हम लोग बैठ रहे हैं। जिस पेपर में निकाला गया है, लेकिन पटवारी का जो काम है, ऐसा है कि पटवारी के काम को कोई भी नहीं कर सकता। इसलिए जो निकाला गया है, उसमें भी सचिव लोग हाथ खींच रहे हैं, क्योंकि उनको जो प्रतिवेदन रहता है, पटवारी के अतिरिक्त कोई भी कर्मचारी पटवारी के काम को नहीं कर सकते। पटवारी मन के कहना हे कि ऐसे तो पटवारी मन के मांग ऊपर कतको घांव ज्ञापन दिए जा चुके हे, फेर सरकार डहार ले आज तक एखर ऊपर कोई कार्रवाई नहीं करे गिस। एखरे सेती पटवारी मन ला आंदोलन करे बर मजबूर होना पड़िस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।